जय माता दी। नवरात्रि के पावन पर्व शुरू हो गए बा। आ रौरा सभे में से बहुत लोग व्रत में लागल हुई, लेकिन का रौवा कबो सोचले बानी कि हमनी के नवरात्रि के समय व्रत का है। असल में यह व्रत के वैज्ञानिक आध्यात्मिक संबंध बा। हमनी के पुरखा लोग नवरात्रि में उपवास के अवधारणा बनवले रहे ताकि भक्ति के संगे संगे हमनी के पाचन तंत्र के तनी ढील दे सकेनी जा अवुरी मन अवुरी शरीर के साफ कर सकीले। त आज हम रवा के व्रत के सही तरीका बतावत बानी ताकि रवा पूरा 9 दिन स्वस्थ ऊर्जावान रही। वीडियो के अंत तक देखी, काहे कि जवन गलती हम आखिरी बिंदु में बताइब उस सब के द्वारा कईल गईल बा। त आई शुरुआत कईल जाव। 1. हाइड्रेटेड रहे के चाहिए। व्रत के दौरान पानी, नारियल के पानी, लस्सी चाहे रस पियल जरूरी बा। इस सब न सिर्फ आपके शरीर के हाइड्रेटेड राखेला, इलेक्ट्रोलाइट्स के संतुलित भी करेला। नारियल के पानी में पोटेशियम होखेला, जवन की मांसपेशियन के थकान कम करेला अवुरी आपके सक्रिय राखेला। सही हाइड्रेशन से भी आपके मेटाबॉलिज्म सही रहेला। 2. सही खानपान अपनाएं। कुट्टू, सिंघाड़ा और राजगिरा जैसे ग्लूटेन फ्री अनाज पचने में आसान होखेला अवुरी एकरा से जरूरी पोषण मिलेला। ये अनाज पाचन के अनुकूल होखेला अवुरी दिन भर ऊर्जा के बरकरार राखेला। 3. हेल्दी फैट्स लें। घी, पनीर और दही जैसे हेल्दी फैट्स आपके शरीर के लंबा समय तक ऊर्जा देवेला अवुरी मेटाबॉलिज्म के समर्थन करेला। घी में ब्यूटारिक एसिड होखेला जवन की पेट के आस्तर के ठीक करे में मदद करेला। 4. उपवास के समय हल्का खाएं के चाहिए। उपवास के समय फल आ भुनाइल मखाना जैसन हल्का नाश्ता ले ली। फल में प्राकृतिक चीनी अवुरी फाइबर होखेला, जवना के चलते पाचन आसान हो जाला। उपवास सबका खातिर ना होला, जैसे कि गर्भवती महिला, स्तनपान करावे वाली माँ, लड़का, किशोर या दिल के समस्या वाला लोग, टीबी भा कवनो दोसर मेडिकल स्थिति वाला लोग। काहे कि स्वास्थ्य पहिले ना। तई नवरात्रि राउर व्रत के स्मार्ट तरीका से मैनेज करी आ राउर तनात्मा के साफ सुथरा राखी। माँ दुर्गा रवा के आपन ताकत आशीर्वाद देस आ राउर व्रत सफल होखे। जय माता दी। अगर रवा सबके ये वीडियो मददगार लागल त लाइक आ शेयर जरूर करी। आ मेडविकी चैनल के सब्सक्राइब करे के मत भूली।